भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के अपकमिंग फिल्म बॉस। जी हाँ भैया, जाना फिल्म के आप सबके बहुत ही बेसब्री से और बहुत पहले से इंतजार बा कि कब सिनेमा घर में रिलीज हुई तो और देखती जानते। जी हाँ भैया, सबसे पहले हम आप सबकी क्लियर कर दी कि ये वीडियो में हम रिलीजिंग के लेके एक अपडेट लेके आए बनी, जौन की एक तरह से कहीं तो ये फिल्म कब रिलीज होके वाला बा ये वीडियो में हम खास तौर पे बतावल बनी। लेकिन सबसे पहले जान ली, ये फिल्म के डायरेक्टर बने अरविंद चौबे, ये फिल्म के प्रोड्यूसर बने प्रेम राय जी। अगर स्टार कास्ट के बात कर जाए तो पवन सिंह, अर्शिया, चांदनी सिंह और रानी चटर्जी। जी हाँ भैया, और भी बहुत तमाम कलाकार बा लोग बॉलीवुड के स्टार जैसे कि महेश मंजरेकर, जौन की एज ए विलेन के काम के लिए बने। साफ तौर पे बता दी, बहुत ही बड़ी बजट के फिल्म जाना के आप सबके इंतजार सालों से बाटे। जी हाँ भैया, एक साल से ना लगभग 2-2.5 साल से आप सबके इंतजार बा कि कब ये फिल्म रिलीज हुई तो हमनी के देखते हैं। तो साफ तौर पे बता दी, अब रिलीजिंग के लेके बड़ा अपडेट आ चुकल बटे और आप दूर नहीं खे, बहुत जल्द आप सबके बीच रिलीज होके वाला बा और आप सबके बीच ये फिल्म के ट्रेलर भी बहुत जल्द आवेल बा। लेकिन फिलहाल रिलीजिंग के लेके जौन अपडेट आइल बा आप सबको बता दी। तो रिलीज डेट के अनाउंसमेंट नहीं के भाई, लेकिन इतने जानी रिलीजिंग के लेके जौन अपडेट बा उहे बा कि मार्च महीना में ये फिल्म रिलीज हो जाए। जी हाँ भैया, मार्च महीना में आप सबके नजदीकी सिनेमा घर में पवन सिंह के बॉस फिल्म रिलीज हो जाए। बहुत जल्द डेट के कंफर्मेशन आ जाए, मतलब डेट कंफर्म हो जाए कि कौना डेट के रिलीज हुई तो हम आप सबके रिपोर्ट बता दें। लेकिन इतने जानी जौना फिल्म के आप सब बेसब्री से इंतजार करते नहीं, वो अगला महीना यानी मार्च महीना में रिलीज हुई। इतना अपडेट आ चुकल बा। अब आप सब बताइए भैया, मार्च में रिलीज होके वाला बा, आप सबके रिपोर्ट कैसा लागल और कितना ज्यादा सिनेमा घर में धूम मचाई, जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करी। फिर से आए बहुत जल्द एक नया और बेहतरीन खबर के साथ।